इनने, हल में चलेंगी ना ये। कहाँ है? 24 घंटा मेरी बेटी सु चिढ़ती रहवे तू। छह छह छोरी होगी तो पे नू ना है एक छोरा पैदा कर दूं। मेरे हाथ में है का छोरा पैदा करना? ऊपर वाले के हाथ में। अरे तू कुसब है, या मारे ना हो मैं तो पे छोरा। मैं तो कुसब ही सही, तू ना है क्या कुसब? मैं काय लूं कुसब, मेरे तो है गो छोरा। तेरी तरिया तो ना हूँ, तैने छह छह छोरी पैदा कर दी, दारी मारा भी तो ना है इनमें सु। देख बुढ़िया, अच्छी ना रहेगी अगर मेरे बेटीन के बारे में कुछ कही तो। मरे तो तू मर। लेकर होगी मेरे बेटा के, कहाँ तक कमाएगो इनका, कैसे ब्याह करेगो? जाने पैदा करे ना, वो इन लोग खान लू भी देगो और इनको ब्याह भी करेगो। चुप बैठी रह, मुंड मत मार मोसू। अगर कई दिन मोहे गुस्सा आ गया ना, जहर दे दूंगी इल्लू। अगर याने मेरी बेटी लू जहर दे दियो ना, तो फिर मैं यहाँ फांसी दे दूंगी। पी लो बेटी, पी लो। धौली, अरे मोलू लिया कुछ खाण पीण लू, बेटी से फुर्सत मिल गई हो तो लू। तू भी तो वाई माँ को बेटा है, जितेक ऊ चिड़ै मेरी बेटी सु, उतेक ही तू चिड़ै। अरे मेरी बेटी ना के, मैं कां चिढ़तो इनसु, मैं तो ऐसे ही कह रहा हूँ। अपनी माँ समझा ले, ऊ हर बखत मेरी बेटी सु चिढ़ती रहवे। कहा कहवे तो सु? नू कहवे तो पर छह छोरी हो गई और ये मरे भी तो ना है। चाहे तो वाहे समझा ले, नी अच्छी ना रहेगी। अरे वो तो बुढ़िया, वो तो बुढ़ापे में चटकी पड़ी है, तू काई लुआ के मुंह लगे? एक दिन को होवे तो मैं बर्दाश्त भी कर लूं, पर वा को तो डेली को ही ड्रामा, कितनी चिड़ै है मेरी छोरी इनसु। वा के चिढ़ने सु कहा, मैं तो ना चिढ़ू इनसु। जैसे तेरी माँ चिड़ै है, ऐसी तू चिढ़न लग जाएगो कै दिन इनसु। अरे ना चिढ़ रो, तू भी बावली लगे धौली। नू कह रही हूँ, अगर मो पे अब के भी छोरी हुई तो? होएगी तो हो जाएगी, मैं कहा कर सकूं? ई ना तेरा हाथ में, ना मेरा हाथ में, ई तो अल्लाह के हाथ में। तो अब के अपनी माँ समझा के राखियो, अगर मेरी छोरी इनसे कुछ कह दी ना तो अच्छी ना रहेगी। अरे ना कह से कुछ, प्या ले लूं, ठंडा रहा हूँ मैं। हे अल्लाह, तैने भी छह रोग छोरी दे दी, इनमें सु तीन न उठा ले, इनकी बटकी छोरा दे दे, जाते मैं साल दो साल जी जाऊं, नहीं तो मैं मर जाऊंगी। आ बुढ़िया, काई के कलियस में मर रही है तू? अब तोलू कहा बताऊं, छोरा की बहू पे छोरी छोरी हो रही है, छोरा ना हो रो, मैं मोटी टेंशन में हूँ। छोरा भी हो जाएगो जब छोरी हो रही है तो। टेंशन की बात तो जब रह करे जब बहू पे बालक ना हो रहो। कद हो जाएगा छोरा? छोरी छोरी हो रही है, मेरो छोरा बूढ़ो हो जाएगा उनको ब्याह करते करते। तो ऐसे कर, नक्कस लिया जाके नी। नक्कस सु कहा होएगो? मेरे छोरा के बहू पे ना हो करे छोरा, अब वहाँ पे पांच छोरा हुए पड़े, नक्कस लायो मैं वालू। कौन है वो मौल साहब जा पे सु तू नक्कस लायो? मौल साहब टुट्टी। तो तैने जा दिना सु की ना बताई, छह छोरी होगी, मैं तभी ना लिया थी नक्कस। हट जा। बुड्ढा, चल नक्कस दिवा ला। काय लू ला रही नक्कस? आप लू ना ला रही, छोरा की बहू कू ला रही हूँ, जासु वा पे छोरा हो जा। आ, ऐसे भी नक्कस आवे के? कसने बका दी तू? टुट्टी मौल साहब देवे नक्कस। आ, कसने बका दी तू? क्या टुट्टी मौल साहब नक्कस देवे? काला लायो अपने छोरा की बहू लू, आज वा पे पांच पांच छोरा हैं। अच्छो, ऐसी बात है क्या? हाँ, जब कहा छोरी छोरी होंगी, नक्कस सु छोरा तो भी हो जाएगो। चल तो चल, अब नक्कस लिया, चल के नी, आ जा। अस्सलाम वालेकुम मौल साहब। वालेकुम अस्सलाम, बैठो। बताओ भाई, कैसा है? मौल साहब, तू नक्कस दे बता छोरा होने के? हाँ, देऊँ नक्कस। देवे तो मौली साहब, हमन्ने भी दे दे, जासु हमारे छोरा की बहू पे छोरा हो जा। कहा नाम तेरे छोरा की बहू को, नाम बता। वा को नाम, वा को नाम है धौली। और तेरे छोरा का नाम कहा? कहमा तो जी सवा सु शाहरुख खान है, नाम वा को रॉबिन है। वैसे छोरा कैसे चाहिए तमन्ने? छोरा चाहिए जी हमन्ने लंबो, तगड़ो, मलूक, मेरी तरिया। ठीक है। ले, 5000 रुपये दे दे। रुपया तू 5000 की जगह चाहे 10,000 ले ले, अगर छोरा ना हुयो तू आप लू जगह कर लियो। टुट्टी मौल साहब को रिकॉर्ड है, आज तक जालू भी नक्कस दियो ने, छोरा के दियो छोरा हुयो, छोरी के दियो तो छोरी हुई। या नक्कस तू एक बार और देख ले, कदी तन छोरी की बना दी हो। अरे खूब बढ़िया तरह चेक कर लियो, छोरा को ही है। तू 5000 रुपये दे ला। ठीक है थापा जी, बढ़िया यार, 5000 रुपये दे दे। वैसे मौल साहब, नू तो बता दे, यू नक्कस लेनो कैसे है? पानी में घोल के पिया दियो। चल तो चल बुड्ढा। ठीक है, अस्सलाम वालेकुम। और नू कह रहा हूँ बुढ़िया, जाते ही दे दे वाली नक्कस बहू लू, अल्लाह को छोरा ही हुआ को। जब लगेगी जब मैं पी लूंगी। नक्कस है या में, पी ले, जा सूं तो पे छोरा पैदा हो जा। मैं ना करूँ नक्कसन पे विश्वास, जब अल्लाह देनो होगो तो खुद दे देगो। तू ना करे तो मैं तो करूँ वा पे विश्वास। दुनिया ले लेके जा रही है और सब पे छोरा हो रहे हैं। मैं ना पी रही, तू ही पी ले, जा सूं तो पे छोरा हो जा, तो घणी लग रही है ना छोरा छोरा की। देख ले कुतिया है तू, बुढ़ापे में हम पे बालक करवा रही है। कहा वो बुढ़िया, काहे रोल मचा रही है? देख ले बुड्ढे तू है, यू नक्कस ना पी रही है। के री चीकली, कस ना पी रही तू नक्कस है, पी ले। मैं ना पी रही है, दोनों लोग लुगाई जन काहे हरबा में डोलते रहे में। हाँ, हम तो घणे हरबा में डोले हैं, तू या पी रही के ना पी रही? लाओ तो पी रही हूँ। चल तो चल फिर बुड्ढा। बुड्ढा, अगर अब के अल्लाह ने छोरा दे दियो ना, मैं तो पूरे गांव में लड्डू बांटूंगी। सही कह रही बुढ़िया, पूरे गांव में लड्डू बांटेंगे और फिर डीजो बजाएंगे, पोते को हकीको करूंगा धूमधाम सूं। नू कह रही हूँ बुड्ढा, अगर छोरा होगो तो हम नाम कहा रखेंगे पोता को? छोरा का नाम धरेंगे सलमान खान, शाहरुख खान तो हमारा ही छोरा हैगो, और बुढ़िया छोरी होगी तो? बुड्ढे, उल्टी उल्टी बातें ने तो करे मत, छह छह छोरी होगी, तेरो इनसूं पेट ना भर रहा। अब बुढ़िया मैं तो या मार कह रहा हूँ, कदी गलती से हो जा छोरी। जो ये छह छोरी हुई है ना, ये गलती से ही हुई है, अब के देखियो छोरा ही होएगा। मैं तो नू कह रहा हूँ बुढ़िया, बाई चांस छोरी हो भी जावे फिर? ना हो सै, नू ही लाए हैं का हम नक्कसन ने 5000 के? चल ठीक है, तो अब पर छोरा मलूक होना चाहिए मेरी तरिया। ओ छोरा, ही ना। हाँ बाप, काई कह रो? वा बहू पे बाळक होणे वाळो, वा को खाणे पीणे बढ़ा दे। सेव, संतरा, जो भी फल फ्रूट सबन ने खवा, जा सूं मलूक बाळक होवे। ठीक है बाप। अब पुनहाना चलो जा अभी और फल फ्रूटन सूं पूरा कट्टा भर के लिया। हाँ ठीक है, आज बहुत भारी प्यार आ रो बहू पे। अरे मैया मरगी, कोई बचायो। अरे माई। धोली, अरे यार कहा होगो, कहा होगो धोली? अरे माई मरगी। दर्द उठने लगे, अभी माई हरन बुलाऊं। माई, ओ बाबा। हाँ, कहा होगो? ओ माई, एक दर्द उठ रहो, जल्दी से आ जाओ। दर्द उठ रहो है तो दाई ए ला बुला के, बालक होएगो। मैं ना करूँ दाई पाइन पे, मैं तो हॉस्पिटल लेके जाऊंगा। अस्पताल में कौन ले जावे, हुन तो रुपये उठाएंगे, हम तो हिन दाई बुलाएंगे। वो है ना, सिर्फ दाई पाइन भरोसा, मैं तो हॉस्पिटल ही लेके जाऊंगा। लैंडा, तू भी तो दाई ने ही पैदा करो, डट जा, दाई ना जाने कछ भी। उन जमाने की दाई ने नॉलेज ही, अब की ने ना है, मैं तो अस्पताल में लेके जाऊंगा। ठीक है, तो या है सरकारी अस्पताल में ले चल रहे हैं, चल बूढ़े उठवाया है। ना, सरकारी में ना लेके जा सै, प्राइवेट में लेके जाएंगे। और या के पिहरियान ने बुला ले फोन करके। आज सरकारी अस्पताल में खूब जाणे डॉक्टर और हुन पैसा भी ना लगे। मैं तो या मारे कह रही हूँ, सरकारी में अगर या के कुछ होगो ना तो या के माँ बाप हमें छोड़ेंगे ना। अरे या के माँ बाप पर इंश्योरेंस मैं आप निपट लूंगो। सरकारी अस्पताल में बहुत अच्छी सुविधा, ऐसी प्राइवेट में ना। चल ठीक है, ना माने तो जैसी तेरी मर्जी, पर अल्लाह छोरा दे दे। चल लाली खड़ी हो और छोरा ही होना चाहिए। चल। चल, चल। उठ भैया बुड्ढे। चलो चलो, आप वहां बैठो जाके। ठीक है, आ जाओ। अल्लाह सही सलामत निपटवा दे, मेरी मेहरबानी। छोरा हो चाहे छोरी, बस सही सलामत हो जा। बुड्ढा, अगर अब की बार या बहू पे छोरा ना हुआ ना, तो या दारी की हॉस्पिटल में छोड़ के ही चले जाएंगे। अरे बुढ़िया, मत टेंशन ले, छोरा ही होएगो, तू नक्कस ना लेके आई। मैं तो बस नू कह रही हूँ, अब के छोरा ना हुआ ना, तो या है हॉस्पिटल में छोड़ के भग जाएंगे। ठीक है बुढ़िया, मैं तेरे साथ हूँ। मैडम जी, कहा बाळक हुयो? छोरी हुई है। वैसे तो कोई परेशानी ना है, ठीक ठाक भी है? हाँ, माँ बेटा दोनों ठीक हैं। मैडम जी, कहा बालक हुआ है? अम्मा, छोरी हुई है। कहा हुआ है? छोरी हुई है, छोरी। छोरी? माई, कहा होगो तेरे? खड़ी हो। बेटा, कहा बालक हुआ है? छोरी। अरे, फिर बेहोश होगी। अब बुढ़िया पागल होगी, एक तो ना खड़ी हो रही क्या? नू कह रही हूँ बेटा, या बहू भी यहीं छोड़ और या छोरी हुई है, वा भी यहीं छोड़ और चल तू घर लू। कहा कह रही माई तू? सही कह रही हूँ, चल तू घर लू और चल बुड्ढा तू भी घर लू। माई, मैं आ रहा हूँ, तम जाओ। कहाँ लू जा रहा है? घर लू चल। माई, तम चलो, मैं आ रहा हूँ। और बात सुन ले छोरा, हम तो रहे जा, अगर तू या बहू ले आए तो तू और तेरी बहू हम छोड़े ना। आजा बुढ़िया। बुड्ढा, छह छह छोरी पहले हो गई, सात भी अब होगी। ए बुढ़िया, ऐसे तो पार ही ना पड़े, या छोरा लू और बहू लाऊंगो करवा के। और वा बहू पे भी छोरी हुई जब? अगर वा पे भी छोरी होगी, फिर और बहू लाऊंगो करवा के। जब तक छोरा नहीं होएगो, जब तक बहू लाते रहूंगो अपने छोरा लू। आजा। भाई साहब, कहा बात होगी, काहे लू गए हैं तेरे माँ बाप गुस्सा होके? डॉक्टर साहब, मेरी मेहरबानी, पहले छह छोरी होगी, अब के इन आस नु छोरा होएगो, फिर छोरी पैदा होगी, या म्हारे रूस के भाग गए। लड़की हुई है, इसमें औरत की क्या गलती है? ये तो ऊपर वाले के हाथ में है, या लड़का पैदा करे या लड़की पैदा करे। या बात मेरे माँ बाप तो समझ ही ना रहे, वे तो मेरी मेहरबानी गलती समझ रहे हैं हमें। वो तो अनपढ़ है, तू तो पढ़ा लिखा है, तू तो समझ सकता है इस बात को। मैं तो समझदार हूँ, पर मेरे चल तो रही ना, मैं ही कहा करूँ। इतना तो तुम्हें भी पता होगा, जो बच्चे होते हैं वो मर्द के नसीब के होते हैं, जो घर में धन दौलत होती है वो औरत के नसीब की होती है, पर तुम लोगों ने उल्टा ही कर रखा है। इन बातन ने सब जाणे हैं जी, पर अमल तो कोई करे ही ना है। अमल जब ही तो होगा जब तुम करोगे। तुम पढ़े लिखे होके अनपढ़ों की सी बात करते हो। तुम्हारी अम्मी को तो शर्म आनी चाहिए, वो तो खुद एक लेडीज है, लड़की पैदा होने पर ऐतराज कर रही है। लड़कियों को ही मार दोगे तो बहू कहाँ से लाओगे? ऐसा करो भाई साहब, अपनी बीवी को और बच्चे को घर लेके जाओ, इस पागलपन और अनपढ़ता में कुछ नहीं रखा। आओ। हेलो दोस्तों, वीडियो कैसी लगी? वीडियो अच्छी लगी तो वीडियो कर दें शेयर। और इस वीडियो के माध्यम से मैंने आपको यह मैसेज देना चाहा है कि हम आजकल देख रहे हैं ना, काई के तीन लड़की होगी, चार लड़की होगी, पांच लड़की होगी, के तो बहुए ही छोड़ दें, के वा लड़की बेचारी कहीं फेंकिया। आजकल बहुत जगह हम देखते हैं कि लड़की कहीं ना कहीं ना हमें पड़ी मिलती हैं। तो ये सब चीज़ गलत है भाई। जो उनको पैदा कर रहा है ना, वो इनका नसीब का भी देगा, शादी के लिए भी देगा, खाने के लिए भी देगा। और एक चीज़ और, मैं मुसलमान हूँ, हमारे धर्म में आता है, जब अल्लाह पाक किसी से ज़्यादा खुश होता है तो उस घर में लड़की पैदा कर देता है। और हम किसी के घर में लड़की पैदा हो गई तो सबके मुंह बन जाते हैं, और लड़का होता है तो अरे लड्डू, डीजे, कहाँ कहाँ चलते रहे। ये सब चीज़ गलत है।